चर्च दिन के चांदनी हे, फेर अंधियारी रात हे। ज्यादा कुछ ना कहते हुए, चलिए, संध्या का समय है, मस्त दोनों हाथ ऊपर करके, क्या बात, दोनों हाथ ऊपर करेंगे भाई, क्या बात है, ऊपर। बोलो राजा रामचंद्र की। और उतनी ही एनर्जी के साथ भजनों में तालियां बजे। कैसे? One, to, three. फिर हाँ, बाबू डाहन ला बता जाया करो, त मैं जानहूँ तुमन समझा तो नहीं कि कहीं पूछबे त, आई, एकदम बोकल नहीं होना है। तब तो, अब एकदम इसे फांसा लगा के बैठे ते मन ला छोड़ावत गा, तो जेसीबी में झींकबे त नहीं झिकाही, ते कार फंसा के बैठे हो तुमन तो। अब मैं ताली बजा कहात हूँ, तो अइसने बैठू ताली बाजही। अब बढ़िया निश्चिंत हो बैठो, घर दुआर ला कोनो नहीं लेगे तुम्हार वो। सुनात हे तुमन, चल ना, सांझ होगे, उड़ाल देते हैं, कहाथे, मोला सुनात हे। घर दुआर ला कोई नहीं लेगे। ताली अच्छा तगड़ा बजाओ, हमर बेंजो वाले चुंदी उझर जाए। फिर अंधियारी रात हो, चर्च दिन के चांदनी हो, फिर अंधियारी रात हो। आइस रे मुंह ढक्की रो, अउ बाढ़े बेटा लगे चोर कहे गे हे। काबर कहे गे हे? कतको दाई ददा सरवन कुमार बेटा रहय, एक झन के आय ले सब झन के मया प्रेम कम हो जाथे, है ना भाई? काकर बर बिहाव के साल होहे, पूछे जरूरत नहीं है, मोर बात कड़वा जरूर लगही। घर में जाके देख ले, समझ आ जाथे गा। नया नया दीवान रखा है, नया नया कलर टीवी, नया नया सोफा सेट, नया नया अलमारी, त जान ले नवा नवा बर बिहाव होय लइका घर में। जिकर घर 2 साल 3 साल होगे बर बिहाव होय, तिकरो पूछे जरूरत नहीं, ओकर घर जाके देख ले। मस्त डाबर लाल तेल, जॉनसन्स बेबी, पैम्पर्स, काजर पाउडर, गोरसी मोरसी, त समझ ले 2-3 साल होगे इकर घर में। अउ जिकर 25 साल, 30 साल पहा गे, तेकरो पूछे के जरूरत नहीं है, घर में जाके देख ले। ओकर घर झंडू बाम, आयोडेक्स, डॉक्टर आर्थो जोड़ों का दर्द, रूमा आइल, बिजली तेल, बनफूल, नवरत्ना ठठात हे, त समझ ले 15-20 साल, 25 साल पहा गे। बुरा मत मानना, मैं साबित ये करना चाहत हूँ, काखर सम्मान कब तक? चलत जांगर ददा सुहाथे, बने बने माँ दाई जी, कहाँ सुहाथे भाई बहिनिया, आगे तोर लुगाई, तोर लुगाई कब तक भागी, तोर लुगाई कब तक भागे, अपने अपन करवात हे, 4-6 दिन के चांदनी। फिर कोनो गांव बोरिंग पाबे, कोनो गांव कुआं, एदरी ताली नइ बजाही तेकर मुड़ी में खस खस ले जुआं। फिर अंधियारी रात हो, 4-6 दिन के चांदनी हो, फिर अंधियारी रात हो। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे, दुनिया देखत रहि जाही, जोड़ा तोर बुराई। एक महल के 10 दरवाजा, पांच ज्ञानेंद्री, पांच कर्मेंद्री, टोटल ये शरीर के एक नाम दशरथ, दसेंद्री, बेंद्री नहीं दसेंद्री। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले प्राण के चिड़िया फुर्र के उड़ा जाए, दुनिया में कोई आईसीयू, कोई ऑब्जर्वेशन नहीं जाने, है ना भाई? एक महल के 10, ये जतका नान नान लइका बीच बीच में खुसरे नहीं, गुड़गुड़, ये मन एक महल के दू दरवाजा वाले। तो मतलब बाकी के आठ ठन से कोई मतलब नहीं, मन शॉर्टकट वाले, एक महल के दू दरवाजा, बने बजाओ बाजा। कोने शंभू राजा गीत के हो? हाँ, ओला भुला जा। ये जमाना के प्रभाव हे, लइका मन ऊपर पड़त ना, तेन जमाना के प्रभाव हे। कइसे? गए जमाना, नान नान लइका मन ला गायत्री मंत्र मालूम रहय, कबीर साहेब के दोहा साखी मालूम रहय, राम रामायण के दोहा चौपाई मालूम रहय। अभी ते जनरल प्रमोशन वाले मन से कतेक उम्मीद करबे, हर साल बिन परीक्षा देवाय पासे हो जाथे, त सीखही कते साल कतो। अभी के मन ला ते आले आगट आधा में कहा, आधा ते कहा के कही, प्रातः काल उठ के रघुनाथा। ये नी बोल सके ना, अब ओकरे जगह में नहीं। पतली कमरिया बोले, तिरछी नजरिया बोले। देख ले, मैं जाना ये जमाना के प्रभाव हे, मीडिया, मोबाइल अउ मीडिया आज घर कर गे हे। ओमन ला ते दोहा चौपाई पूछबे अभी के लइका मन ला, त ओमन अवसर लगी जाने, ओमन काला जानथे, जाने मेरे जाने मन, प्यार मेरा भूल नहीं जाना, कसम मेरा प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। एला मैं काबर गात हंव, मैं साबित करिहंव। वो वीडियो देखे रहे हो, अभी गाना गाओ, तेकर वीडियो ला, वो कार मिले रहिसे नाम तेला देखे रहे हो। 1 मिनट के वीडियो, ये प्यार मोहब्बत के गाना गा दिस, 5-7 लाख के कार मिल गे इनाम में, बचपन का प्यार वाले ला। अब मैं 1 घंटा चिल्ला चिल्ला के रामायण गात हंव, मोला अभी तक के 50 रुपया पुरस्कार नहीं मिले हे। त तुमन ला कइसन असन लगथे कथों? ये जमाना के प्रभाव हे भाई। वो जमाना के बात अलग रहिस भैया, जब हमर मस्त सुपा म लकड़ी टेका के चिरई पकड़न ना, गिल्ली डंडा, पुतरी पुतरा, बांटी भंवरा, सूर कबड्डी, फुगड़ी, रहर काड़ी म छरप छरप के फुरफुंदी मार के ओकर मुड़ी ल पाटन, पइसा बनथे कि भगवान कसम। सगना पोताना खेलन मस्त, ते मम्मी बन जा, मैं पापा बन जाहूं कहिके। अतका बर गमछा ल मैं लुगरा पहिनथों त एक हाथ बांच जाय हो। हाँ, मुसरिया नहीं ते अइहे तकिया, के हो गे? पीढ़ा, मस्त ओला पाय पाय लइका खेलान हम मम्मी बनन त, अउ नवहान खोरान। लइका मन देख के सीखे कि हमर सियान मन जीथे कइसे। न भाई, कुम्हड़ा नार के प्रयोग करन हमन तो हरियर रहत टें की तुतरू बजान, अउ जुखात तहन लुका लुका कुम्हड़ा नार के बीड़ी पियन कोठार में। अभी के लइका मन तो ओरिजिनल गोला मारे सीख जथे नान नान में, त सूंघे नहीं कुम्हड़ा नार ल। न भाई, मोबाइल अउ मीडिया खिलाफ नहीं हंव मैं, हाँ, लेकिन देखना भी वो ऐसे वाला पिक्चर आ रही, दाढ़ी सरमेटे वाले, पुष्पा राज वाले, मैं झुकेगा नहीं वाले, देखे रहे हो ना? इतना इंस्टाग्राम के रील, फेसबुक मन में स्टेटस बनइया मन ला देखते, एक हाथ ल लोकवा मार दे तइसे, अब एक गोड़ में गोबर खुंदा जात हे, तइसे सरेरा सरेरा रेंगथन नहीं सड़क में, तइसे छंडात छंडात तेरी झलक सरफी। हद होगा यार। रामकृष्ण, गौतम गांधी, बहुत सारा चीज है नकल करे के लिए भाई, तेखर मन के नकल करा यार, है ना? चिरई पकड़न हमन सुपा म लकड़ी टेका ले, नीचे म चाउर कनकी ल बगरा ले, परदा के पाछू म लुका जा, चिव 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 दाना करत हाथ फट ले सुपा ल गिरा दे, चिरई पकड़ा जाए। ये धोखा मत रहना। प्राण के चिड़िया फुर्र के एक बार उड़ा गे, पितर पाख में कतको छानी म बरा सुहारी छीत के बला ले। एक बार जो दुनिया से चले जाए वो वापस, ओला परमिशन ही नहीं है वापस आए के। बुलाती है मगर जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया, और हंसाने के बाद क्यों रुलाती है ये दुनिया। क्या कसर बच जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है ये दुनिया। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे। दुनिया में तो रही जाही, रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए।